सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आठिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 6 से 8 हजार आबादी वाला पंचायत के नक्शा न बदलत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज पंजाब जैतन, तब गृह मंत्री अमित शाह पश्चिम बंगाल के दौरा करतन। घर तो घर, अब पंचायत के तीर्थ स्थल और बुच्चड़ खाना पर भी लगावल जाए टैक्स। आज हाइड्रोजन से चले वाला रेल के हरियर झंडी देखौतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी के अपशब्द कहे वाला 10 गो एक्स हैंडल के नोटिस दिल गए है। बिहार के हाई स्कूल में लाइव पढ़ौतन विशेषज्ञ शिक्षक। नीट परीक्षा के रिजल्ट घोषित कर देवल गेल। नीट में पंजाब के आर्यन गुप्ता बनलन टॉपर। अब उत्तर प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादव चुनाव से पहले रथ यात्रा पर निकलतन। श्री कृष्ण पर विवादित बयान देवे वाला मोहम्मद जॉर्जिस पर मुकदमा दर्ज। वो कहलन हन कि कृष्ण नवाजी हलन और पांच बेर नमाज पढ़ा हलन। राजद के प्रवक्ता मृत्युंजय तिवारी अपन सब पद से दिलन इस्तीफा। बीजेपी में से मिलल है ऑफर। पूरी रथ यात्रा में भगदड़ के दौरान एक आदमी के है मौत के खबर। पूर्णिया वैसा के बीडीओ राजकुमार चौधरी 46,000 रुपया घूस ले गिरफ्तार कैल गेलन। मोहम्मद जावेद कहलन कि हिंदी और उर्दू भारत के भाषा है, जबकि संस्कृत और अंग्रेजी विदेश से आयल। ईरान के बंदरवास समेत कैकन जगह पर अमेरिका कैलक है भीषण हमला। जवाब में ईरान कुवैत, बहरीन और जॉर्डन पर अमेरिकी ठिकाना पर कैलक हमला। बलूचिस्तान में पाकिस्तान के हो रहा है फजीहत। चंद्रमा के नजदीक दिखाई पड़त शुक्र ग्रह। गया जी के फतेहपुर के कठौतिया गांव के 30 फीट गहरा बोरवेल में गिर गल 4 बच्छर के पीयूष। 7 घंटा के कड़ा मेहनत के बाद ओकरा सुरक्षित निकालल गेल। गया में भी निकालल गेल जगह जगह रथ यात्रा। गया जी के 375 अनुसूचित जाति बहुल गांव के बनावल जाए आदर्श गांव। चंडी स्थान बाजार में चलावल गेल बुलडोजर, 50 गो दुकान हटावल गेल। आओ, अब कुछ खेल के समाचार। दोसर का वनडे में इंग्लैंड भारत के 4 विकेट से हरा दिलक। इंग्लैंड के तरफ से जे रूट बनौलन 99 रन। अब सीरीज 1-1 के बराबरी हो गई। रोहित शर्मा तिसरका वनडे के बाद क्रिकेट के कह सकत अलविदा। जापान ओपन के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन सिद्धू। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।